हेलो गाइस, बैक टू माय यूट्यूब चैनल। तो शक्तिमान गोयरा मन किरकम ভালে আছো তো? ফজির ফজির ময়ও ভালে আছো। তো আজকের ব্লগটা यहाँ से शुरू करो तो मैं ड्यूटी छुट्टी करके आ गेलो। तो आज के दिन के ब्लगটা यहाँ से शुरुआत करम। ब्लग में बने रहबा। যদি ব্লগটা ভালো লাগে তো লাইক কমেন্ট শেয়ার করে দেবা মজা আছে। তনি সাপোর্ট করবা হলে তো মই আগুদি যাই পারম ন। তনি যদি সাপোর্ট নাই করবা তো মই কিরকম আগুদি বাড়াম পারম। ওটা কারণে মই তনিকে প্রথম দিল से शुक्रिया দেয়া করো তুমি তনিকে। মানে দিল से बोला था लाइक कमेंट शेयर कर देगा। तो ভিডিওটা আপু দিকে লাগবই ভিডিও বললে বাবা। তো গাইস মই বস্তুটা আই গেলে পার্সেল তনি থাম্বনেল में देख के गम पाए जाता বস্তুটা কি লাগে। তো মই আনবক্সিং করাম মই তনিকে দেখাম গাইস। ভিডিওটা বললে বাবা কিন্তু লাগি আর বস্তুটা কি লাগে গম পাঠাই তনি থাম্বনেল देख के। তো তাকে বলা ভিডিও বললে বাবা মই দেখাতো পার্সেলটা আই গেলি। गाइस सर देख लो गाड़ी में वाला पार्सल यहाँ गाड़ी में लेके आया बेसी डांगर ना पार्सल सामने देख के कौन पाता है तो बारे बारे बोलो तुम्हें देख लो। तो गाइस देख ले हमारे पार्सल आ गए हमारे बुढ़िया धर के लगा देख की लगे पार्सल बोल देवे आको एक बार वीडियो में बोल दे आको जल्दी दरकार हो तो अनियो ले लेबा बोल दे आको। मैं सरप्राइज देम बोलो तब तक बोलिए नाम तो नहीं बोलो बोल दे आको। तो बोल दे যদি তনিকের দরকার হয় তো ঘর में आन के तुम मेरे করে পাবা बोल दे चल ऊपर चल मैं सुधा के नीचे पिन के आ रहा है। तो गाइस अनबॉक्सिंग करिए कौन तुम रेडी हो देखा देखा देखा। तो गाइस यार वस्तु देख पाता थंबनेल में तो देख के कम पालाई वस्तु की वस्तु लागे। প্রোডাক্টটা ময়ও কোনোদিন ইউজ নাই করে মানে তো আজ মানে বস্তুটা ভাঙাল তো কিরকম আয় কিরকম না তো বলেক নাই পথাই যে আনবক্সিং করো তেমন যদি বস্তুটা ভাল লাগি তাহলে মই মোর বায়ো মেলিংটা দে দেম মই তনি বস্তুটা অর্ডার করলে পারবা তখন ঘরে মে তো অনিও মানে হেরি করে পারবা আর তো গাইস দেখ পাতা না বস্তুটা কিরকম আয় কি সিস্টেম ऑलरेडी सूता लागल है गुचा उटा सिलाई कर दे। तो गाइस वीडियो में बोलने रहा मैं कपड़ा सिलाई करके देखा तहनी मन के बहुत बड़े फल्ला होता है रूम में कपड़ सिलाई पर मैंने मेन कथा कि मैं दुकान जाए कपड़ सिलाई कर पैसा देख 20 টাকা 50 টাকা एन से देख ना डायरेक्ट घरे कपड़ सिलाबे हम। तो ভিডিওটা কি বলা বললে রবা ব্লগ में মজা লাগি ব্লগটা দেখ দেখা তো मैं তনিকে। তো हेलो फ्रेंड কি করো তা চা চা খালা কি নাই খালা দেখে পাছল ভিডিও ভিডিও में এখন তো টাইমও बहुत হয়ে গেলে सांझ হয়ে গেলে हमने के तो बेंगलोर থেকে लाइट साइड तो जला दिली। तो आज के ब्लॉगটা यहाँ से समाप्त करो था मिलबो नेक्स्ट वीडियो में। যদি मोर वीडियो ভাল लागेला तो तनिके देखले हंसी खुशी में रहबा एंजॉय करबा आरो भाल से। तो राखो तो मैं वीडियो यहाँ से बेलेग वीडियो में आरो आगुदी देखाम बार वीडियो।